आज मोर करा बंगला हे, गाड़ी हे, नौकरी हे, अउ पइसा तो फटे तक हे। अब मोर बाबू मोर साथ रही। अरे बस, बहुत होगे। मोला पता हे मोर बाबूजी ह कतना संघर्ष करके मोला पाले हे, समझ गेस? अउ हाँ, मोर करा नौकरी नहीं, मोर करा पइसा नहीं, त का होगे? मैं अपन बाबू ला ना कुकरी नहीं खवा सकूं, त गोंदली अउ बासी खवाहूं अउ रखहूं, अउ मैं अपन बाप के सेवा ल करहूं। फेर मोर बाबू ला तोर साथ में नहीं भेज सकंव। मैं अपन बाबूजी ला अपन पास रखहूं। कइसे बाबू? वाह रे मोर गोलू, तोर बोली सुन के मोर छाती जुड़ा गे बेटा। बेटी ह तो पढ़ लिख के नौकरी पा गे, अउ एक मोर बेटा बेरोजगार हे, ओकर बावजूद तैं मोर सेवा करना चाहत हस। तैं बेटा भले कुछ नहीं कर सकेस, गरीबी में अपन जीवन काट देस, लेकिन अपन माँ बाप के सेवा करना चाहत हस। तोर जइसे बेटा ल ना जोहार हे। चल बेटी, बेटी नौकरी में हे, अउ मैं भीखमंगा के साथ चटनी बासी खाहूं? छोड़ ए भीखमंगा ला। का एकरे बर पढ़ांव मोर बेटी ला?